बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। नाजरीन, आज बहुत अहम मौजू हैं जिन पे मैं बात करना चाहता हूँ। सबसे पहले तो अपनी जो आर्मी है उनको मैं सलूट पेश करता हूँ, जिन्होंने अपनी सरहद की खिलाफ वर्जी में जो ड्रोन भेजा गया था उसको मार गिराया। उस पर मैं दिल की गहराइयों से अपने इन जवानों को सलाम पेश करता हूँ और अपनी ज़िंदगी का नजराना भी इनके लिए पेश करने के लिए तैयार हूँ। अल्लाह ताला ने हमें इस पाकिस्तान के वजूद के साथ साथ जो सबसे बड़ी नेमत हमें अता की वो हमारी आर्मी है, जो मैं कई वीडियो में बता चुका हूँ। हमारे जो एजेंसी इंटेलिजेंस अदारे हैं वो हैं, और अल्हम्दुलिल्लाह अल्हम्दुलिल्लाह सुम्मा अल्हम्दुलिल्लाह। एक बात मैं इन काफरों को कहता हूँ कि मोदी, एक बात याद रख, काफर है तो शमशीर पे करता है भरोसा, काफर है तो शमशीर पे करता है भरोसा, मोमन है तो बेतेग भी लड़ता है सिपाही। आप क्या समझ रहे हो? आप इन मुसलमानों को क्या समझते हो? तेरी अकल चरने चली गई है। तुझे ये नहीं पता कि तेरा वास्ता किस कौम से पड़ा है। इस कौम को तू नहीं जानता। ये तो ला इलाहा इल्लल्लाह मोहम्मद रसूलुल्लाह पर तन मन धन दुनिया की हर चीज़ कुर्बान करने वाली कौम है। आप नहीं समझे इस बात को तो आपके प्रोपोगंडे कोई काम नहीं करेंगे। जैसे अल्लाह फरमाते हैं ना कि वो उन्होंने कोई जो है तदबीर की, और अल्लाह ने कहा मैंने अपनी तदबीर की और मैं सबसे बड़ा तदबीर करने वाला हूँ। मुसलमानों के साथ उसका रब्बुल आलमीन है। ये अलग बात है कि हम मुसलमान अपने आप को, अपनी औकात को भूल चुके हैं। यही वजह है कि मुट्ठी भर लोग जो हैं वो मुसलमानों को पूरी दुनिया में जलील और अखबार कर रहे हैं। इंशाअल्लाह ताला दुआ करते हैं रब्बुल आलमीन से कि हम लोगों को हमारी असलियत पे वापस आने के लिए रब्बुल आलमीन हमारी मदद फरमा। हम शैतान के चक्कर में आ चुके हैं, इस शैतान को हमसे दूर फरमा और हम अपनी जो असलियत है उस पे वापस आ जाएं, जो हमें तूने और तेरे रसूल अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम और उनकी आल ने हमें बताई है। तो इसलिए किसी को घबराने या डरने की ज़रूरत नहीं है। हम इस मोदी को या इसके जो सारे आर्मी वाले हैं या दूसरे हैं, हम उनसे नहीं डरते, हम अपने अल्लाह से डरते हैं और अल्लाह हमारे साथ है। इसलिए पाकिस्तानियों, इस बात को अपने दिलो दिमाग में बसा लो कि इंशाअल्लाह ताला दुनिया की कोई ताकत हमारा कुछ नहीं बिगाड़ सकती। हम ये 28 मई के हवाले से अपने डॉक्टर कदीर खान साहब को, जो हीरो हैं हमारे एटमी पावर के, उनको भी सलूट पेश करते हैं। ये उनकी मेहनतों का नतीजा है, ये उनकी काविशों का नतीजा है कि आज अल्हम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन पाकिस्तान एक वो मुल्क है जिस पे किसी दूसरे की दस्तरस नहीं है। और इसके साथ साथ अल्लाह ताला ने हमें जो इस वक्त एक वज़ीर आज़म दिया है, ये भी एक नेमत से कम नहीं है। ये ऐसा वज़ीर आज़म है जो पर्ची वाला वज़ीर आज़म नहीं है, जो 4-4 3-3 महीने UN में जाने से पहले लोग तकरीरें करते थे, उसकी प्रैक्टिस करते थे। ये पर्ची से पढ़ के तकरीर करने वाला वज़ीर आज़म नहीं है। ये भी अल्लाह ने एक नेमत इस पाकिस्तान को दी है, क्योंकि अभी पाकिस्तान में जुल्म और ज़्यादती की हद हो चुकी थी। हर तरफ करप्शन, हर तरफ लूट मार, अदारे तबाह बर्बाद कर दिए इन बेईमानों ने और चोरों और डाकुओं ने, जिनमें नून लीग और जरदारी लीग जो है, इन साई लीग और नून लीग ने पूरे अदारे तबाह बर्बाद कर दिए। लेकिन आज भी मैं कहता हूँ, अपने अदारों को कहता हूँ, अपने उन लोगों को कहता हूँ जो अदारे में बैठे हुए हैं, कि खुदा के लिए अल्लाह और उसके रसूल को याद रखें। ये मुल्क जिस मकसद के लिए बना था उस मकसद को अपने दिलो दिमाग में रखें और अपनी ड्यूटियाँ ठीक करें और रिश्वत को छोड़ दें, बेईमानी को, करप्शन को बंद कर दें। इंशाअल्लाह ताला आपकी तन्हाई इतनी हो जाएंगी, आप सब्र करके तो देखो, अल्लाह पर तवक्कुल करके तो देखो। और अपने ताजरों को भी बोलता हूँ कि इस पाकिस्तान मुल्क जैसी नेमत आपको दुनिया के किसी मुल्क में नहीं मिलेगी।
اس کی قدر کرو، ذخیرہ اندازی چھوڑ دو، لوگوں کے ساتھ ظلم زیادتیاں کرنا چھوڑ دو، ملک کا ساتھ دو اور چیزوں کو صحیح طرح بیچو۔ جو ملاوٹ کرتے ہیں ان کو بھی کہتا ہوں باز آ جاؤ ان چیزوں سے۔ قرآن بھرا پڑا ہے ان مثالوں سے، جب بھی کسی قوم نے اس قسم کی حرکتیں کی ان پر اللہ کا عذاب آیا۔ یہ تو نبی اکرم صلی اللہ علیہ وآلہ وسلم کا صدقہ ہے کہ ہمیں وہ عذاب نہیں آ رہے جو دوسری قوموں پر آئے۔ اگر ایسا نہ ہوتا تو پتہ نہیں کتنے عذاب اب تک ہم پر آ چکے ہوتے۔ تو اس لیے سب سے کہتا ہوں کہ توبہ کریں، اللہ سے معافی مانگیں۔ یہ جو ابھی کرونا کا مسئلہ آیا ہے یہ بھی اللہ سے معافی مانگنے کا ایک ذریعہ ہے، اس کی طرف لوٹ آؤ، وہ بڑا غفور و رحیم ہے، لوٹ آؤ اس کی طرف۔ یہ سب کچھ یہیں رہ جائے گا۔ دنیا کے وہ بڑے بڑے ممالک جن کی یعنی ایک پہ بولتی تھی پوری دنیا میں، اب کیا ہوا؟ دنیا کی ہر چیز بند ہو گئی۔ تو اس کو مذاق بھی نہ بنائیں، یہ جو لوگ بار بار کہتے ہیں کرونا کچھ نہیں ہے، یہ جاسوسی ہے، ایک یہ ڈرامہ ہے۔ بابا کوئی ڈرامہ نہیں ہے، اللہ کے بندو چھوڑ دو اس ضد کو۔ ہم اپنے علماء دین سے بھی کہتے ہیں کہ آپ صحیح علماء دین بنیں، لوگوں کو مت بہکائیں، لوگوں کو مت الٹی پٹی پڑھائیں، مہربانی کریں، لوگوں کو اللہ کی طرف جو ہے وہ لے جانے کی کوشش کریں۔ یہ ایک آزمائش ہے اللہ کی طرف سے۔ اور بھائی وقت ہے اس رب العالمین کو یاد کرنے کا۔ کئی دوستوں کے انٹرویو سنتے ہیں، دیکھتے ہیں، وہ کئی سالوں سے کبھی اپنے بچوں کے ساتھ نہیں بیٹھے تھے، اب کئی مہینوں سے اپنے بچوں کے ساتھ بیٹھے ہوئے۔ تو اس لیے جتنا بھی میرے دوستوں، میرے عزیزوں، جو کچھ بھی ہے وہ اللہ اور اس کا رسول ہے، اس کی طرف لوٹو۔ دوسرے نمبر پہ یہ جو ہمارے جوڈیشری کا مسئلہ ہے، یہ ہمارے جو جج صاحب ہیں جنہوں نے کرپشن کر کے اپنا پیسہ باہر بھیجا اور جائیدادیں بنائیں، جب ان سے پوچھا جا رہا ہے کہ آپ اپنی منی ٹریل دیں اور وہ پورے پاکستان کو مورد الزام ٹھہرا رہے ہیں، حیرانگی کی بات ہے۔ دیکھیں جب یہ ایک جوڈیشل کونسل موجود ہے اور جوڈیشل کونسل میں آپ کا کیس گیا ہے، جج صاحب آپ کا حق بنتا ہے کہ آپ ان کو جواب دیں۔ آپ پوری دنیا سے جواب طلب کر رہے ہیں، اس نظام کو کب ختم کیا جائے گا؟ خان صاحب ہم آپ سے ریکویسٹ کرتے ہیں خدا کے لیے، پہلے بھی کر رہے تھے اب بھی کرتے ہیں، ابھی وقت ہے آپ کے ساتھ۔ اس وقت چیف جسٹس گلزار احمد صاحب ایک انتہائی مخلص پاکستانی ہیں، چیف جسٹس ہیں اس وقت، اور اس دوسری طرف آرمی ہے، ہمارے ادارے ہیں جو آپ کی ایمانداری کی وجہ سے آپ کے ساتھ کھڑے ہیں۔ خان صاحب ایک سٹیپ لیں پلیز، اس قانون کو ختم کریں، اس چوروں کے قانون کو ختم کریں پلیز۔ ایک قانون بنائیں، اللہ کے لیے قانون بنائیں پاکستان میں جو اس کرپشن کو اور ایسے کرپٹ ججوں کو ختم کرے، اور ہر قسم کا جس ادارے میں کوئی کرپٹ بیٹھا ہے، جج ہو، پولیس والا ہو، گردور ہو، پٹواری ہو، تحصیلدار ہو، حتیٰ کہ کسی بھی ڈپارٹمنٹ میں جو کوئی کرپٹ بیٹھا ہے ان کو پکڑنے والا قانون بنائیں۔ دیکھیں ہم نے نیب بنا دی، لیکن نیب کے جو ڈرامے ہر روز ہو رہے ہیں وہ کسی سے چھپے ہوئے نہیں ہیں۔ خان صاحب آپ کے پاس ایک نیک انسان آیا ہے جس نے تحقیقات کی، دو تھے، ایک واجد ضیاء صاحب تھے اور دوسرے شہزاد اکبر صاحب ہیں۔ اب شہزاد اکبر صاحب پر سوال کیوں اٹھ رہے ہیں؟ بھائی کیا تکلیف ہے آپ لوگوں کو؟ جج صاحب آپ سے منی ٹریل مانگی جا رہی ہے، آپ اپنی منی ٹریل دیں۔ وزیر اعظم صاحب کے اختیارات میں ہے یہ چیز کہ وہ کسی کو بھی اپنا معاون خصوصی مقرر کر سکتے ہیں، یہ آپ کا دستور کہتا ہے، یہ آپ کا قانون کہتا ہے۔ آپ کس کی بات کرتے ہیں؟ آپ چور ہیں یا نہیں ہیں؟ اگر آپ چور نہیں، آپ نے چوری نہیں کی تو آپ منی ٹریل کیوں نہیں دیتے؟ میں تو حیران ہوں اپنی جوڈیشل کونسل پر کہ وہ فائز عیسیٰ صاحب کو اتنے یہ بار بار درخواستیں دے رہے ہیں۔ ہمارے سپریم کورٹ کو بھی چاہیے، ہمارے ان کورٹوں کو بھی چاہیے کہ ان کی جو بھی اس قسم کی کوئی اپلیکیشن ہو اس کو ڈسمس کریں، اس کو خارج کریں، اور فائز عیسیٰ صاحب سے پوچھیں کہ جی آپ کا جو کیس ہے آپ اس پہ بات کریں۔ صرف آپ اپنے آپ کو پہلے بری ذمہ ٹھہرائیں، پھر آپ باہر آئیں، اس کے بعد آپ جج ہیں، آپ اپنی کرسی پہ بیٹھیں، آپ لوگوں کا محاسبہ کریں۔ یہ کیا تماشا ہے؟
उधर आप सिंध हाई कोर्ट को देखें, लाहौर हाई कोर्ट ने तो जो सेल लगाई हुई है वो तो लगाई हुई है ना, शरीफ खानदान के लिए रातों को जमानतें हो जाती हैं, वो घरों पे बैठे होते हैं, जमानतनामे उनके हाथ में होते हैं। दुनिया की तारीख में पहली दफ़ा ये हुआ है कि एक मुजरम जिसको सज़ा हुई है, उस मुजरम को 50 रुपए के एक करप्ट आदमी की तरफ से जो 50 रुपए का स्टाम्प दिया, उसकी गारंटी पे उसको मुल्क से बाहर भेज दिया। सदके जाऊं मैं अपने इस लाहौर हाई कोर्ट से और ऐसे जजेस से। ये हम लोग उठेंगे, ये अवाम उठेगी इन जजों के खिलाफ, इन करप्ट जजों के खिलाफ अवाम उठेगी। जो अवाम इनका मुहासबा करेगी कि आए आप क्या कर रहे हैं, आप हमारे टैक्स के पैसे लेते हैं, हमारे पैसे पे बैठे हुए तनख्वाहें लेते हैं और ये बेईमानियां करते हैं, और इन हरामजादों को घरों में बैठे हुए जाके जमानतनामे आप देते हैं। और वो रानी बीबी जो थी चिन्याउट की, वो 19 साल वो बेचारी जेल में रुलती रही, एक गलत केस में वो जेल में रुलती रही। कहाँ था आपका इंसाफ? उसका बाप भी उसके साथ जेल काटते हुए 10 साल उसने काटी और 10 साल के बाद वो बेचारा जेल के अंदर फौत हो गया। कहाँ था आपका कानून? लाहौर हाई कोर्ट के जज साहब, आपसे पूछता हूं मैं, कहाँ था? और अब सिंध हाई कोर्ट भी शुरू हो गया। मुरीद अब्बास जो एक जर्नलिस्ट था, अल्लाह उसको जन्नत नसीब करे और उसके अहले खाना को सब्र दे और अल्लाह ताला उनको अपनी हिफाजत में रखे। आप मुझे बताएं कि ये सिंध हाई कोर्ट ने उस कातल को कैसे जमानत दे दी? इसका सवाल और इसकी रिक्वेस्ट हम अपने मुखलस तरीन चीफ जस्टिस साहब जनाब जस्टिस गुलजार अहमद साहब से करते हैं कि मेहरबानी करके ऐसे जस्टिस जो हैं, जो हाई कोर्ट के ऐसे जज हैं, उनका मुहासबा किया जाए और उस मुलजम की जमानत कैंसिल करके उसको वापस जेल में भेजा जाए, नहीं तो इंसाफ के तकाजे कभी पूरे नहीं होंगे। हम चीफ जस्टिस साहब से हाथ बांध के रिक्वेस्ट करते हैं कि जस्टिस साहब प्लीज आप इसका एक्शन लें। ये सिंध हाई कोर्ट ने क्या तमाशा शुरू कर दिया? पहले तो लाहौर हाई कोर्ट ही मान नहीं था, उसके बाद इस्लामाबाद हाई कोर्ट ने भी यही कुछ किया, उस झूठे बीमार को बाहर भेज दिया। उस झूठे बीमार के लिए उसकी जिंदगी की गारंटी जो है वो हुकूमत से मांगना शुरू कर दी। उस वक्त जो हुकूमत ने एक क्राइटेरिया रखा था उसके बाहर जाने का, हालांकि वो भी गलत था, लेकिन इसके बावजूद एक गारंटी थी। अब बताएं, वो गारंटी भी खत्म हो गई। ये मिस्टर टीटी जो शहबाज शरीफ साहब हैं, उनकी 50 रुपए की गारंटी पर 50 रुपए 751 पाकिस्तान में सबसे जो कम जुर्म है वो 751 का जुर्म है, और उस जुर्म में भी 50 रुपए की गारंटी नहीं ली जाती। मैं पूछता हूं ये जज कहां से आ गए? ये कहां से कानून पढ़ के आए हैं कि इस दस्तूर की बात करते हैं? खान साहब आपसे रिक्वेस्ट करते हैं, हम बार बार रिक्वेस्ट करते हैं, खुदा के लिए हमारी बात सुन लें, मान लें। ये मैं अकेला नहीं कह रहा हूं, हर मुखलस पाकिस्तानी की आवाज़ है जो मेरे इस वक्त दिल और मुंह से निकल रही है। ये सब उन पाकिस्तानियों की आवाज़ है जो मुखलस तरीन हैं, जो अपने मुल्क के साथ मुखलस हैं, जो इस करप्शन को ख़त्म करना चाहते हैं, जो आपका साथ जो है वो दिलो जान से दे रहे हैं और आप पर कुर्बान होने के लिए भी तैयार हैं, मेरे समेत। अल्लाह ने आपको ये वक्त दिया है, खान साहब वक्त ज़ाया मत करें। हम समझते हैं आप बड़े पक्के असाब के मालिक हैं और अल्लाह ताला आपको इस चीज़ पर कायम व दायम रखे, लेकिन खुदा के लिए एक कदम उठा लें, एक कदम उठा लें खान साहब, ये कानून ख़त्म कर दें प्लीज़। वैसे नहीं होता तो छोड़ दें, इमरजेंसी लगाएं, आपको इख्तियार हासिल है, इमरजेंसी लगाएं, इमरजेंसी लगा के आप रेफरेंडम करवाएं। इंशाअल्लाह ताला आप बड़ी अक्सरियत से जीत जाएंगे। आप सदारती निज़ाम नाफज करें और कानून बनाएं, इस्लाम का कानून लाएं, अल्लाह के दीन का कानून लाएं, उस कानून को लाएं जिसके लिए डॉक्टर असरार अहमद साहब, अल्लाह उनको जन्नत नसीब करे, जिसके लिए वो कहते कहते इस दुनिया से चले गए, वो कानून लेके आए। अल्लाह और उसके रसूल का कानून लाएं। ये जो चार आने के सहाफ़ी रोज़ की बक करते हैं और रियासत मदीना का मजाक उड़ाते हैं,
ان کے منہ بند ہو جائیں. انشاءاللہ ہمیں امید ہے, ہم سب ان صحافیوں, لفافہ صحافیوں کو کہتے ہیں باز آ جاؤ, ریاست مدینہ کا مذاق مت اڑاؤ. یہ ریاست مدینہ تو نہیں بنے گی, لیکن یہ ریاست مدینہ کی طرز کی ایک اسلامی فلاحی ریاست پاکستان بنے گا, اور انشاءاللہ تعالی ضرور بنے گا, اور ضرور بنے گا. یہ ہمارا دل کہتا ہے, ہمارا ایک ایمان ہے اس چیز کے اوپر, کیونکہ یہ پاکستان بنا ہی اسی مقصد کے لیے تھا, اسی کی بیس پہ بنا تھا. اور وہ وقت آ گیا ہے جو اللہ تعالیٰ نے عمران خان کی صورت میں ہمیں ایک وزیر اعظم دیا. خان صاحب, ہم آپ سے ریکویسٹ کرتے ہیں, یہ جوڈیشری اور یہ نیب یہ اس طرح قابو میں نہیں آئیں گے. ان کے لیے کچھ کریں, اس قانون کو ختم کریں جو بار بار ان لوگوں کو سہولتیں دے رہا ہے. آپ کو چیٹ کیا تھا ڈاکٹروں نے, آپ کے اپنے ڈاکٹروں نے بھی, آپ کے اپنی لیبارٹری نے بھی. خان صاحب ان کو لائیں سامنے, ان کو کٹہرے میں لائیں, اور یہ جو باقی لوگ ہیں سارے بے ایمان, ان کو ڈالیں جیلوں میں, ان کو سزائیں دیں. صرف جیلوں میں مت ڈالیں, ان کو سزائیں دیں. ان سے لوٹا ہوا پیسہ واپس لیں. خان صاحب, پوری دنیا, پورا پاکستان آپ کے ساتھ ہے. اللہ آپ کا حامی و ناصر ہو, اور اللہ آپ کو ہمت عطا کرے کہ آپ اللہ اور اس کے رسول کو کے قانون کو پاکستان میں نافذ کر سکیں. انشاءاللہ تعالی ہمیں یقین ہے اور ہمارا ایمان ہے کہ یہ پاکستان جس پرپس کے لیے, جس مقصد کے لیے بنا تھا, جس کلمے کی بیس پہ بنا تھا, وہ کلمہ انشاءاللہ باذن اللہ پاکستان میں ان قریب آپ کی قیادت میں رائج ہوگا. اللہ آپ کا حامی و ناصر ہو. اللہ حافظ.